लखन सिया रामचंद्र की जय। मानसमय हो जीवन मेरा, रहूं सदा मानस की गोद। पाऊं मैं सर्वत्र सर्वदा, श्री रामचरित मानस से मोद। जिन पावन चरणों से निकली मंदाकिनी भागीरथी नार, इन पावन चरणों में मेरा बारंबार कोटि प्रणाम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लेत सदा सुधि दीन के सहज दया के धाम, जननी जनक राजेश के भई प्रभु श्री सीताराम। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। बोलिए राजा रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी के पावन अंचल म बसे ग्राम डोंगरिया, ग्राम डोंगरिया के पावन माटी म बसे कंवर परिवार, परम आदरणीय बाबूजी छबिराम कंवर जी अउ जम्मो कंवर परिवार के निमित्त आज के पुरखा के सुरता, पुरखा मन के पावन स्मृति म, पुरखा मन के निमित्त, उनकर शांति के निमित्त आज के राम कथा के आयोजन जम्मो कंवर परिवार के द्वारा आयोजित हे। हृदय से नमन करे बर जात हंव जम्मो कंवर परिवार ला, जिनकर अंतस म राम कथा के भाव जागे हे, राम कथा सुने के भाव जागे हे, राम कथा में अपन जीवन में आनंद प्राप्त करे के भाव जागे हे, तेकर बर मैं हृदय से नमन करत हंव जम्मो कंवर परिवार, हमर बड़े भाई ललित कंवर अउ भाई पिंकू कंवर के साथ साथ जम्मो कंवर परिवार, जेन राम कथा में अपन पुरखा मन के सुरता म, पितर मन के श्राद्ध कार्यक्रम म, पितर तिहार के मंगल ये त्योहार म राम कथा के आयोजन करे हे। अउ वास्तविकता म जीवन में अगर कुछ करना हे तो धर्म कर, जीवन में कुछ करना हे तो भजन कर, जीवन में कुछ करना हे तो दान कर, जीवन में कुछ करना हे तो भगवान के नाम लेना पड़ही। आज इही मंगल उद्देश्य के साथ आप अउ हम सब मिल करके राम कथा सुने बर जात हन। हृदय से पुनः नमन करत हंव अतका सुंदर पंडाल बनैया कारीगर महोदय, ध्वनि प्रसार यंत्र वाले बंधु भाई डोमन भाई, जिनकर सुंदर माइक सिस्टम हा लगे हुए हे, अउ साथ साथ परम आदरणीय हमर वीडियो रिकॉर्डिंग वाले हमर माखन भाई, जेन बड़ दूरिहा ले यात्रा करके आए हे, सरगांव ले इहां तक पहुंचे हे, हम हृदय से नमन करत हन। काबर आज के जमाना म जेन मीडिया हे, तेने ह आदमी के विकास ल करथे, है ना? अउ हमन ए दे इहां गावत हन गा, अउ जेन दिन ए वीडियो निकलही, तेन दिन दुनिया वाला मन घलो हमन ला देखही। एकर बर हृदय से पुनः धन्यवाद ज्ञापित करत हंव परम आदरणीय हमर माखन भैया ला, साथ साथ अंशु वीडियो के जम्मो हमर भाई बंधु मन ला। तो आओ, राम कथा में चर्चा करबो। अउ कोनो कहे घलो हे गा, राम कथा के महिमा भारी, दुनिया जेला जानत हे। राम कथा रामायण गंगा, जेमा दुनिया आके नहावत हे। शंकर भोला पार्वती ला राम कथा ला सुनाए हे। शंकर भोला पार्वती ला राम कथा ला सुनाए हे। चेत लगा के सुनबे गौरी, कहिके घेरी बेरी समझाए हे। ये राम कथा ल चेत लगा के सुनना बहुत जरूरी हे भैया। काबर जब तक ये राम कथा म चेत नइ लगाबे, तब तक कथा म आनंद आने वाला नइ हे। अरे ध्यान के बिना ज्ञान नइ होवय, लगन बिना न काम, प्रेम बिना भक्ति नइ मिलय, भक्ति के बिना राम, कर्म के बिना धर्म नइ मिलय, धर्म के बिना न पूजा, अउ बिना पूजा के प्रभु नइ मिलय। लाख जतन कर दूजा, लाख जतन कर दूजा। तो आओ, माँ शारदा के वंदना के बाद राम कथा में चर्चा करबो। एक बार जोरदार जयकारा लगा दो, बोलिए सियावर रामचंद्र की जय। सुर के देवी सरस्वती माँ, तोला मैं गोहरावत हँव। बीच सभा मा आजा मैया, तोहिच ला सोरियावत हँव। जय हो, जय हो सरस्वती मैया, जय हो, जय हो सरस्वती मैया, दे वरदान। महिमा हे मैया तोर महान, महिमा हे मैया तोर महान। जय हो, जय हो सरस्वती मैया, जय हो, जय हो सरस्वती मैया, दे वरदान। महिमा हे मैया तोर महान, महिमा हे मैया तोर महान। ज्ञान के देवैया, अउ वीणा के बजैया, कलेस के कटैया माँ सरस्वती मैया। ज्ञान के देवैया, अउ वीणा के बजैया, कलेस के कटैया माँ सरस्वती मैया। ज्ञान के देवैया, अउ वीणा के बजैया, कलेस के कटैया माँ सरस्वती मैया। ज्ञान के देवैया, अउ वीणा के बजैया, कलेस के कटैया माँ सरस्वती मैया। सुन लेबे मैया हमरो गोहार, सुन लेबे मैया हमरो गोहार, दे वरदान। महिमा हे मैया तोर महान, महिमा हे मैया तोर महान। नइ तो जानव काहीं, दाई गिरव तोर पाँव मा, रख लेबे मोला तोरे अचरा के छाँव मा। तो जानव काहीं दाई गिरंव तोर पाँव मा, रख लेबे मोला तोरे अचरा के छाँव मा। नहीं तो जानव काहीं दाई गिरंव तोरे पाँव मा, रख लेबे मोला तोरे अचरा के छाँव मा। नहीं तो जानव काहीं दाई गिरंव तोरे पाँव मा, रख लेबे मोला तोरे अचरा के छाँव मा। सुन लेबे मैया हमरो गोहार, सुन लेबे मैया हमरो गोहार, दे वरदान। महिमा हे मैया तोर महान, महिमा हे मैया तोर महान। जय हो, जय हो सरस्वती मैया, जय हो, जय हो सरस्वती मैया, दे वरदान। महिमा हे मैया तोर महान, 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 महिमा हे मैया तोर महान। लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।